भौजी ए भौजी। हाँ जी। अरे सो इतना टाइम हो गया बता लो कोहबर में से निकले के समय नहीं के भइल। अरे तनी आँख लाग गई जी, ठंडा लागत रहला तो सोचनी कि अभी चलो खाना दे पड़ जाए के बा। खाना कहाँ बनल बा जी बुची जी? तो लोग हम भागी ले बनी कि 12 बजे तक सुत बुझा। हां पढ़े नहीं जाए के बा। तो लोग तन क्यों समझ में नहीं आवत। छोट क्यों नहीं खींचा गल? तो तन लोग के तीन तीन को भौजाई हो गला का फायदा बा हमरा। माई ए माई का हरे बचिया? हई अभी ले सुतल बई जे हमरा खाना ना बनी जहां पढ़ा पढ़े जाए के बा। अभी तक ले खाना उना ना बनल? अजी 6 ना बजता। 6 बजल त यही पता नहीं कि कब एकरा पढ़े जाए के बा। तारा लोग के का रहला से हमरा सुख बा कि बेटी हमर बिना खइले ट्यूशन ना पढ़े चल जाई। अजी तो रोज जात रही रोज 8 बजे, आज जी 6 बजे तवार हो तो जात रही तो एकर में हमनी के का गलती बा? तो माने तू 10 बजे तक सुतले रहबू, 6 अभी बजता। सारा गांव के घर के खाना खा के सामान चल गई खेते पर, आ हमरा घर में अभी उठा तारी लोग महारानी लोग। आ बोलम त कहलो कि ससुर झगड़ा हिन बिया, ससुरे खराब बिया। अभी का खा के जाए? चल चूरा फाक ली, चूरा दही देख ले अब चूरा फाक के हम चूरा दही खा के जाई। चूरा दही खा के जाए सबरे सबरे अथी में। और बताओ कि अगर घर में अगर कोनो चीज के कमी रहेला, देर सवेर होला त एगो बात कहे के होला। सारा घर में चीज रखल बा एगो बनावे खातिर इन लोग के जातनी तो बात सुन के बनावत जा तनी ना जा जल्दी। एकदम बुझाते नहीं खे हमर लड़की के एकदम को रोज बिना खइले आ तोरो के कह देतनी कि किया जवन लइले बनी पैसा दे दिला तो खरीद के बाजार से कुछ खा लियो। अरे हम जनी के बना न देले भाई हम का जनी को अभी ले सुतले बाड़ी जा। के पैसा हम देता नहीं 100 रुपया आ कुछ खा ली है अथी जौन मन करी तवन खरीद के खा लिया। आज इनका लोग के हम बतावता नहीं रोज के देर से उठल आज हम छोड़ा दे। चल तो हो बाहर सहार देख तो अभी जाके आज बनाई खाना, अभी ना बनाए का हो अभी तक झाड़ुए लगता। आए बेरा कहां से कहां चल गईल। आ ये मम्मी जी हत हत बड़का दंगल लेखा अंगना बा मई कॉलेम तबे नु बनाईम खानावा। बनाईम खाना बेटी हमर बिना खइले रोज चल जाती है स्कूले आ पढ़े आ वो आवत है तो तू लोग अपना के दादा हिस्सा में उठा कर लोग हाथ ना लेट से खाना बनल तो हमरा ही कैसे अथी चली। आ हम गनी लेहना लगा के दुआरे पर से आवत तनी सब कह के बेटी हमर तैयार होके जाती है रोज ओकरा के हमरा पैसा देवे के पड़ता कुछ खाए खाती। बतावा कहां से हम अथी करम? ये मम्मी जी रौरे बताई। अभी हम फोन करके बोला तानी चिकन बतिया ले तारू लोग फोन पर ई त बताओ ना कि कब उठतानी या कैसे घर के काम करतानी। अच्छा रौरे बताई कि मैं कमा कॉलेम तबे नु बनाई मने अबे के हम उठल बनी आ उनको लोग के बताओ तनी ऐसे कि बतिया ले तरन लोग अंदर है हमरा से कबो नहीं सब पूछत कि माई तोरा खइलिस कि ना खइलिस, बहिनिया खइलस कि ना खइलस। आ बतिया के दिन भर फोनिया तारू लोग आ हम तो नहीं बताओ तुमका लोग के। अच्छा ये बताई बोलला पर तोरवा कहन के पतोया लड़त या काहे से हम तो बेटी पे ले जस्ता था उठती जता हम बढ़ती त मार देती जा। तारा काहे ला उतले बनी आरती उतारेला क्यों खाने घर के बर्तन करे खाती उतले तो क बजे अब उठी 4 बजे 5 बजे तुम उठते बटे 8 बजे करना सुतो लेट हो गइल कोई खाली ऐसा सुनगा दे आज के बा रोज तो हमर बेटी बिना खइले ही चल जाती है। अजी कहां रोज हवा पी के जाइला हुआ के कहिया के एकदम राह लगा के रख ले जाओ। अबे दाल चावल भुजिया बजी त ना भाभी आई तब खाइब। आज खाना नहीं के बनल तो पूरा गांव जवार जान गई। जानी ना गांव जवार ना जानी। ये मम्मी जी कोनो चिल्लाइल जरूरी बटे काहे ना चिल्लाई? ई बतिया रे वसरा साइड से बोल सकत नहीं ठीक ना। दसाइनो से हम बोली दिन रात इनका लोग के खट के आवत नहीं दुआरी पर से इनका लोग के चिल्लाई हम तब उठियन लोग तब काम करियन लोग। सासों के साथ बा खाची भर के का चाहिए गोइठा चाहिए। हां सब लहना लगा त बुझा त कितना अथी भइल बाटे मार बांस अथी धइल लखा खा जा खा या खत्म कर देता नी जा सारा एक अथी गहरौर हम पाथ के बिटोरले रहिए सब ई लोग जरा के 2 मिनट में धुआं कर देता। ठीक बजाई ई बताई दीदी जी तो यहाँ के कतना मतलब अति करत नहीं ना बोले आवेला कतना यहाँ के अति करत नहीं हतना अति कइल जाला मने हमनी के माई नहीं के पतो रखले सन। हां 3-3 4 घर हम पतो बटे पतोहिया के मुहा में बूढ़ा ठेका करनी सब अंगूरी डाल बोलवावे नी सन। आ जब पतोहिया बोले लागे नी सन त आदमी कहे पतोहिया बोलतिया।
ई बता तो सेंस हमरा तो भाई 12 बजे सूत के जागत उठती त ना सत करवाई थी 4 गो रोटी ना बना देती हम भुजिया बना देती तो लेकिन ना 7 बजे 8 बजे सूत के उठिन हता ना कांगना बटे कैसे कैसे कहै हन कि दू गो भौजाई के एकलौती न आज उ करती है मना करतई का कहलिए अभी मुंह पे न कहतारी कि तू लोग के आरती उतारे खाती बोल उतार ले बनी ठीक है बाटे त जैसे हमनी पर करत तड़ियाती न ओइसे जाके ससुरा में करिए तब पता चली ई तो सासो के सास ननदो के ननद बड़ी ई का एगो हमनी पर शासन देखा तो ई रहू पर शासन देखाए वाला आदमी मिल जी घर अति कहते हैं दीदी जी ना तो बहुत खराब होता था भाई के बोला के हम चल जेम कहियो नहीं यार हम रहम ना है कुल अति में के रही जी बुझाता कि नहीं सर कन्या के पतो रखले बनिया दोसर नहीं के रखले अलुया में गोभिया डाल दिए ई सबरा हो जी चटकारू हो जाई जातन डाल के सागा प्याज बटे वो डाल देता ना तो वो देखे तो चिल्लाए लगे सुखाता दाल चावल आ भुजिया छोड़ तो बाहर हम बाद में पहले बनाइए देता नहीं खाना वाला हां तो लेट बना हो के जाए आते तो हम लेके असुया तिले आओ तनी गोइठावा के लिए जाई लेके आई गोइठा नहीं के कहू कैसे आगे बानी दुआरी पर झाक देम तो खाती 4 गो बोली सुनम कि दुआरी पर झाकतिया बतारता कतिया आ गोइठा आइए ने के घर में त कहां से 5 गो लगा के बनाई ओक्ति क के थैले बड़ी देखा ना हमर लइका नती का जने कहां गइल बट कबेले चिल्ला तनी रा देखो तनी एकर बुझा तटे कहतनी जोरे आंगनबाड़ी में कम से कम कख बोले सीख जो लिखे सीख जो ते एकर बुझाता का जने कहवा गइल बा उ बजरंगे संग गइल का हो तू तो हमरा के डरवाई देलू ए बच्चिया बोलो अभी दही जमैले बड़ू हां दही के पूछता हो ठंडा के दिन में दही जमल बाटे का कुछ काम बा खइबू कि जोरन चाहिए का चाहिए ऐसा ही चाहे तनी मनी अच्छा सुन ना तहार हौ काकाला कन्हैवा संगे चक्कर चलत रहे न पहिलवा अभी बात करलू ना अब ना बात करलू तेरे मोबाइलिया दा ना अच्छा मोबाइल बात करे के बटे हां दे के करा से के हटे अरे बाद में जाने तेरे मोबाइलिया दे दा अच्छा ई कुल कहानी हम ई कुल में आगे बनी ठीक बा तार भौजाई निहन ना हनी हमू कैसे कि प्यार कइले बानी एगो से आ उ कुंवारे पे रखले रहनी लेकिन अभी बतियाई ना अब छोड़ल ना बनेला ए बच्चिया तू हमरा से कहबू ना त हम तार बात करवा देम ठीक बा ई कुल में पीछे ना रहल जाला छोड़ल ना जाला के देखे आवता हो मान ला कि आज तार भौजाई बड़ी संग कोनो दुख देवे लगली संग त उहे ना समझी देखा हम मोबाइलिया बाजा त कहता राधे राधे केकरा से बतिया करली नंबर डायल करी बतियाई आ सुनी ना मिले उले के होखी ना हमरा से कह हम आपन हम रूम दे देम ठीक बा और भैया के ना भगा देम कहम ना उहा के काम पे तो जेबे करी ना कुछ चीज लियावे खातिर भेज देम बिहिया बाजार अरे हमरा घरे बाड़ी स न एक तो हम कोइल गुजरल बाड़ी है दोनों के दोनों तीनों भौजाई हां ए बुची काहे से कि हमार ननद तो चल गली न ससुरा अब रौरे न एगो ननद बानी आ दुलरुए ननद है अब अगल बगल के आदमी न रिश्तेदारे बन जाला हम एगो रिश्तेदारे रौर बानी समझनी हम होती तरह से हम कोनो बात कहम हां बतियाली हम हट जाई का हैं हम हट जाई हट जा बोली बतियाई ना बोला ली मिले के बाटे का करे के बाटे आ सुनी पैसा नु तहे तहे रखल जाला झीट के ठीक नु पैसा न मांगल कहीं ना ए जी हमरा के हई की जरूरत बा ए जी हमरा के कपड़ा किना दे ए जी हमरा के चाउमीन फुचका खिया दे कुल यार से न मांगल जाला हां मांगी बोली जल्दी बतिया कोना उठल उठते नहीं खे नहीं उठत आपका भैल जी बैग उठाते नहीं खे दीदी नंबर और डिलीट कर दी ना तो और भैया हमरा के बोले लगम समझनी हमरा के बोले लगम भैया और सब बताई ना ठीक बटे दहिया दे दी और सब ठीक बना रहे द ठीक बटे जाए केहू देखे मत हमारा जोरे हमारा बात केहू से कह मत होता का बचिया फोन होता चले हेलो तू स्पीकर पे करे दा हेलो हाँ हेलो कहाँ बड़ा भाई हरे हो तारा घरवा के आस पास में हाँ बोला क्या हुआ का होता तो बोला अरे तू क्या कर दो ऐसे ही मिली जुली खातिर बोला ली रो तो बुद्धू बानी ये बोला था वो ए जी आइल बन ते अनिता ए जा का बसल पड़े आ ज्यादा ही का कोली पड़े रे आई मोबाइल से मार बतियावत या तू हो तू इहे करता रो भौजी बन के आ ए पढ़ाई लिखाई छोड़ के आ त तरू स्कूल से आ तुरंत आ जा तरू इनका घरे हम कहत नहीं कि काहे खाती गइल बिया बतावा दूदू गो हमर बतो काम करत ऐसा
दिन भर ओकनिए से हम लड़ जातानी आ एगो खड़ के काम नहीं के करत आ तू अपन हमर बेटी के बिगड़ले बारू अजी चाची जी राउर बेटी ना काज ने केकरा से बतिया दे हमरा से मोबाइल मंगल कल के माई यहाँ फोन लगायो त हम दे देनी हम का जानतनी कि राउर घरे में बानी तू ई का करत रहिस रे हां एही कहते तू भौजी भौजी रोज रटत रहलिस कि हो भौजी फिर जाए आई भौजी ये कराव तारी महंगावा लड़की बानी हम का जानतनी कि एगो भीतरिया में हम घुसल बानी का केकरा से यार से बतिया तनी के बेटा वो से बतिया तनी दिमाग बुद्धि नहीं के त तू और अथी करत रह मोबाइल अपन दे के चलो कर त काहे भेजनी आज हम घरे बताई चलो ठीक बोलटे ई बेटिया भी है ना त हमार ननद के कैसे कैसे सिखा के ओकर संग पढ़ाऊ जत रहे हमार ननद के बिगाड़ देलस आ ये बड़ी न मोटा को बुलडोजर हंसत रहली हमार ननद पे कि हां लेके भाग गइल इंगल तार लइके बिगड़ल भी त एबरा बुझा तटे दूसर के लइकी ना हली संग केहू बाजी घर में दीदी जी हईली राउर नंदी न दही मंगलीन तो दही लेके आ गनी एकरे में जमावल रहे अभी आधावे बाटे ज्यादा कोई कहां कोई खाता दे दही रो रस में के मांगनी हाथ ना ठंडा पाला के दिन में दही खाई न के देखी के जन काम बाटे नु पटांगे रह देख पानी बाज ए कनी पानी बाबा गिर जब फिर देबू अपन ननद के ना बढ़िया से रखी ठीक बाटे वहां के समझावल जाता समझ में नहीं ना उतना तो कोनो बेटे हुआ लेके इधर भाग जी हां आहो कनी भाई तू का कहतर हो माने हमर नंदी तारा के अथी लागतिया हमार मरद बा न नंबर एगो लड़का के नंबर से हमर फोन से फोन कइले रहले आ उ लड़का न एबरा भोरे फोन क देलसा अब मरद देखलस न त हमरा के मारे उठ गइल हटे अब बताई लगनी मत लगाई जानी ई कुल बात कह के कि नंदी हमें फोन लगाती त रौरे ने बोला बैठावतन तब त रौरे ने बिगाड़तनी राव ननद न कब दही मांगे के बहाना हाला मत करी देवालो के कान होला कोई सुनी त का कही हैं वही बतिया हई झूठ की बोलो ताहिलिया जी सुनी हां अनीता पूछी बतिया त लिंगा घरे हमर फोन से हां हमर फोन से हमारे खूब काज ने कोई गो नंबर बाटे कोई गो बेटवा बड़ा कम हमरा नहीं पता देवता रामसन पूजा मिल गइल बा तोहरो गलती बा करे आवा तोहरो गलती बा हमार का गलती बजी हम कहते न कि द चाची से बतिया के बा त तू बिगड़बू हां अच्छा एक कनिया तू ही बतावा तू त गोतिया नहीं तो मजे नु लिहन सोचलन कि ज्यादा बिगाड़ देम ए दीदी जी रवा से झूठ नहीं बोलत का हम सहेली से फोन करत नहीं सहेली से बात करे के बा पढ़े बोलावे के बा तुम दे देतई कोई चलो लड़की बिया पढ़े अभी मोबाइल लेके दियाइल बिटुइया के त हई गुरखियावतली हम मोबाइल खातिर कपार फोरतली रोज बुढ़िया के हम मोबाइल दिया जी त का करियो न दिन दहाड़े लेके भाग जी मम्मी जी के मनवा साका बटे न घर के काम सिखावत तारी न खाना पानी के काम सिखावत तारी खाली बिटिया के बहनवा लेखा घुमावत पढ़ावत त के बोले अब बुझाता न रवा सबके आय हमर ननदी के तो बड़ा हंसत रहिन राउर सास कहते कि लेके भाग गइल अब बुझाता न उनकर लइके बिगड़तिया त खसे आजकल कोई देखे जन की केकरा कोखिया में का जाबी ठीक न आज माजा लेवे लायक आज के डेट में ना अब हम हाला करम कि उनकर ना फलाना बक बिटिया न बतियाओ त हमर मोबाइल से बेटा के कहतानी काम ने त का हो कहबे ए करम झक छोरन वो देखा बताओ तनी तोहरो कोखिया में एगो जामल बिया ठीक नु आज हमार नंदी के लुगा लेके उठबू आ तोहरो बिटुइया के कोई लुगा लेके उठे वाला हो जाई कोई जाने तो हो कि हमर कोखिया में कैसा निकलई अइया के कौन कैसे दे हम आ चाची जी के समझा दी कि हम घरे मत जात और ननद के न हाथ गोड़ बांध दी दू गोड़वा के चार गोड़वा के हाथ बांधल जाला गोड़ बांधल जाला दू गोड़वा के ना बांधल जाला बांध के रखी तू कहतलू बांधे के तब तू कैसे कहतलू हो काहे मन में आदमी ना रह सकेला केवाड़ी नहीं की पढ़ाई लिखाई छोड़वा दी कोई कहिया मत इज्जत बचाइए कोई जाय त कनिया घर टोला के इज्जत हटे कोई हां ठीक बेटा दही खाली क के हम कमांडो घरे भेजवा दे वो बाबूआ से भेजवाई ननद से ना भगा दी हो ठीक बा पहिले ले कहतली के बबुआ ले भेजवाई बड़ी बुढ़िया थी कोई रही अब बुढ़िया दादी पदाती कैसे न होइए बड़ी लगा हमनी की जात नहीं खींचे तो तो नहीं खींचे हमारे कनिया ऐसा कुल बात बाटे विचार बेटी के तो भाई दाते लगावत त बड़ी हां त पतोहिन के न दूधवा उड़ी पतोया कोनो काम कर दिया से ताली में नीमको कमरे के टोला भर गांव घर जान जाई कि ताली में नीमक का फलाना घरे कम पड़ल अरे भेजा 5 बजे भोर ही ट्यूशन करे के जाना त ट्यूशन कर छी अब बुढ़िया बतावे लेकिन ना बताइलो अभी तो पूछी हां ई देखो हो एकरा के हमनी के सीता से बिक्री समझत रहनी कि जाय अभी कितना दिन के पिया हो एकर बुद्धि नहीं के बुद्धि खेलवाड़िया के बुद्धिए नहीं के बेटावा बिछतिया अच्छा करे के बा कर
अरे बताओ, ई लड़की अपने बदमाशी करतिया आ एकरा चक्कर में हम पतोहन के मार भाला बुरा कहतानी। बताओ ना अभी का करे लागल। अरे छोटकी, छोटको, ए छोटको, हां मम्मी जी। तनी सुना। बाप रे बाप, आज पूरब के सूरज पश्चिम कैसे उगलन जी मम्मी जी। वो हाथा ना प्यार से तक कबो बोलला ही ना रही रौरा। अरे देखो प्यार से के ना बोली हो, अपन पतोह बेटी कोई के खराब लगेला, लेकिन अब का कही जाना तारे। बात बका ये दादा जब बड़ा मीठ मीठ रौरा बोला तनी मम्मी जी, का बात बजी? आज अनीतावा बढ़ल नु जातिया। हाँ तो सियान आज गईनी हो, कोनो लइका बनी वहां के गईनी हो ओकरा घरवा धरी छना बके घरवा त देखत तनी कि मोबाइल पर बतियावतिया आ उहो अपन मोबाइल दे दे ओकरा के बतियावतिया। ए मम्मी जी एगो बात कह दी, रौरा आज जानो तनी नु गांव भर गुज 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 भइल बाटे। आ एगो ना चश्मा मामा लगावेली कनिया में वो आइली त कहत रही कि हमारा मरद के मोबाइल से नंबर डायल करके बतियले रहली, मरद के हमार फोन पर फोन आवत त ननद बिगड़ी हिया। ई बताई त गांव भर में इज्जत छोड़ताली। चली ठीके बाटे, रौरो न कहत रही कि हमार लड़की काम करी त तू लोग लिखनी करे उतरल बाउजा रे। बेटी टाटी रही सियान समतनी हाथवा बटाईती ए कुल में भुलाई रहती, कुल पर ध्यान ना जाई त खाली पढ़ावा तनी घुमावा तनी। अरे हम तो जानबे ना कोई नहीं रे कि हम एकरा के पढ़ावत लिखावत बानी। यही खाती अपना घरे कहिए से कहती है कि मोबाइल माई खरीद दे, मोबाइल माई खरीद दे, हमरा पढ़े में अथी होता। तो हम कहता नहीं कि चल ठीक बा पैसा जुटा लेता नहीं तो तोरा के देव। हम का जानी कि मोबाइल के चक्कर में हम जाती है दूसरा के घरे बतियावे। ए मम्मी जी काहे आजकल के जुग जमाना हाथ ना जोड़ता के आजकल सीधा बाजी रोरा के तनको बुझाता उचनी बेटी आ ऊ कर देखो तनी ऊ कैसे ओकरा के मोबाइल दे के बिगाड़तिया। आज गए नहीं ये नु कि ज्यादा हुनका लइके बिगाड़म त काल ताना मारब, हुनका लइके बिगाड़म त काल ताना मारब। ताना मारे के तो कोनी के मौका ना ऊ काहे खराब होतिया, खाली तोहनी के मुंह पर हम बोल देता नहीं न तो ओकर और मन बढ़ गइल बाटे। जानते बिया कि पतोहिया के त कुछ गुदानते नहीं खे तो यही से ओकर मनवा बढ़ गइल बा। जा जा के ई टोला पड़ोसी में मांग मांग के मोबाइल बतियावत ये। त बताओ ना अब तो हमरा बुझाई का हम करी। तू हनिए के अब कहत नहीं कि तू ही निए के अब ओकरा के दाब का कनी का तना आदमी पेट डाली है का तना रो पेट डालत आदमी आय हो हमारा मोबाइल ले बतियले बड़ी अनीता तोर को के कहता कि हो जानू फोनवा काहे उठावत रहलू ही रे बताओ की तना हुआ के एगो बात कह दी उहा के। अब एगो कहले न कि हाथी के दांत बहरी आ जात भीतर ही ना जाला, उहे हाल बाटे उहा के रवा जान जाई। अब तो हनिए के करस जमन बुझाए त तनी सास अपन जमन करस तनी तनी देखस ओकरा के। हम तो पकड़ के लिए नहीं रउआ त मम्मी जी तुरंते रंग बदलू ढेर रंग बदलत रही है तनी मनी रंग बदलता, तनी मनी नहीं खेन में रंग बदलता। मार चिल्लात रही लिखा बेटुइया के दुख देते तो बेटुइया के दुख देता ई सब मार आ तो माई के जीवा के झाड़ पे माईए नहीं नो हम का जानता नहीं कि उ जातिया पढ़े नहीं खे जातू होय अथी करे जातिया। के खूब बिगड़नी ही मन भर के आज सुधार खातिर हमनी के कहती अभी कर भौजाइया लोग के लगनी सर अब तो हिया नहीं तब देखा कोई के बेटी पर तो खराब ना होला, लेकिन हम खींच दिख में ओकरा चक्कर में तोहरा लोग के हम बोल देता नहीं। ये दादा झकझोरन बोके मोबाइल ले बतिया उतर लेती हमार मोबाइल ले बतिया उतर लेती के करा मोबाइल ले ना अब एकरा बारे में तो कुछ सोचही के पड़ी। फिर अच्छा सब करे के भाग पड़ा जाइयो ना ना अब एकरा बारे में सोचही के पड़ी। अब तोहनी के तनी सनी देखस अथी करस जब बिगड़ गइल था तड़ी हमनी से बनवावे। देख ली रौरा देख ली कहम नु कि होइसे ना होइसे आइ बड़ी बढ़िया से बोलत ले एक कनिया त हम त कह देनी कि मम्मी जी पूरब के सूरज पश्चिम से कैसे उग गइलन जी त ना बोलली हल्ला जा गइली ह। करे आज खिचड़ी बनावे के शनिचर है आज। हां ठीक है बाटे बना देता नहीं मई क्या करे के बाटे। अब वो बिटुइया ना दांत भूभू डाप होरी ठीक है कहता नहीं अलग से रोटी बनाओ जा भुजिया बनाओ जा हम का जरूरत तनी हमरा चाहिए त चाहिए रुकी जातन तब ठीक कर देता नहीं कुछ दूरी कहत में रही हो। हां रहबे करी हन जातनी हम बना दे हो दीदी जी कहतनी बनावे के खिचड़िया। भौजी भौजी
कहाँ बाड़ू हो? कहाँ पड़ा तानी जी? का हो? खिचड़ी बना के रख दूँ, तेरा पता नहीं कब खिचड़ी ना खाने। जा रोटी बनावा। देखा तानी कि नाता बड़ा का मारा में कितना बड़ा कनु कि 3 ढुमुनिया खाइबो भी बुझाता कि ना बुझाता के करे का कहता नहीं हाथ में घून लागल बा रुक माई से कहता है रुक जा। एकरा में नहीं खा घुन लागल बेटा वो पीछे तरु बेटा बा हैं बतियले बाड़ू जान तर ना पहले के मत बनैले रह नहीं खे बात तो नहीं खे बोलत ज्यादा नौना धड़ी नौना से कपाल पर चढ़ के टांडा पहले पड़ी अपना मन के भइल बाड़ू हैं ना बने बुझा तहरा काम का भइल बा हाय में का भइल बा हेमे घुन लागल बा रुक माई से कहता नहीं। जा तार माई का करे बम फेंकवा दे हिया हमको तान लोग बताओ जा फेंकवा दिया बम भाई गाँव कैसे झगड़ा करता इसरे रोटी ना रोटी खायन खिचड़ी ना खायन तू आ हम खिचड़ी खाने। मन तोहर बरल चल जाता खिचड़ी बहन में खिचड़ का इतना निक रखो कि तरह के जोन तू काबू तवन होई ज्यादा हो गुताइनु हमरा के बहुत गुतावे ज्यादा गुताइबो कोई के हाथ में धरा के भेज दे हम ओ जे जाके शासन करत रहिया ओ जे बुझाइए जाई ता बुझा जाई बढ़िए ले भड़का दिल बोल जा कहो। के मन बढ़ा के हम धोत नहीं जाइता भड़कावा तनी हैं बेटावा पीछे घड़ी नहीं खेला जा लगावत हैं ओगा त नहीं कुकात के हारे माई बेटावा हम पीछे तनी आप नहीं भौजाई से कुछ नहीं के कहा आ चल जात रही हमरा अथी करे टोला भर में ना हंसा के धइले कहा तनी कि दोन बन में तन खो अरे तो अथी मत कर जाता खा के छोटा ले कबार ले फिर बन भोल हां ई देखा बनावत त ना खनी बड़ा भवानी के से हमनी के अपन टीम में हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करत रहबे सब साथ दी विदाई अगले वीडियो फिर मिल जी बाय बाय।